जुडिशियल मैजिस्ट्रेट साइमा कट्टू जा गडाब जे मुख़्तलिफ़ स्कूलनि जा दौरा तालीम खाते में थरथलो मची वियो। साइमा कट्टू गडाब जे मुख़्तलिफ़ स्कूलनि जे दौरे दौरान उस्तादियाणियुनि वालिदैन शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि सहूलतुनि बाबति ॼाण वरिती। उन दौरान स्कूल हाजी अब्दुल करीम गबोल समेत ॿियनि स्कूलनि जी हालत ज़बूनहाल हुअण ऐं स्कूल में पीअण जे पाणी फर्नीचर जी खोट स्कूल जी छतियुनि जा चापड़ किरण जूं वालिदीन पारां जज अॻियां दाहूं। वालिदीन चयो त तालीम खाते जे कामूरनि करप्शन जा रिकॉर्ड टोड़े छॾिया आहिनि। स्कूलनि में सहूलतुनि जी खोट आहे, बिजली पाणी फर्नीचर स्टाफ जी खोट आहे। जुडिशियल मैजिस्ट्रेट साइमा कट्टू पारां तालीम खाते जे ऑफिसरनि ते कावड़ जो इज़हार कंदे चयो त तालीम खातो स्कूल में बुनियादी सहूलतूं तुर्त फ़राहम करे। वालिदीन शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि जी शिकायत जो फौरी तौर इज़ालो कयो वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।